लेकिन सुन रहे? हाँ। हमें ऐसो लगत। कैसो लगत? कि अब तुम्हारे घर में मन नहीं लग रहो। अच्छा। पड़ोसी में ज्यादा बैठ भी जात हो पड़ोसन नू। अच्छा, अच्छा। उन्हीं में मन मिल गओ। ऐसी सोच गलत है आप। यही से क्या वो सुनो। का कह रहे? काय सोच हो गई हमें ऐसी कि सौतनों से नैना मिला रहे, ए सौतनों से नैना मिला रहे। हम तो बगलई में देख रहे। अच्छा। और का? हाँ। कि सौतनों से नैना मिला रहे, हमाओ जिया काए जला रहे। सौतन से नैना मिला रहे, हमाओ जिया काए जला रहे। सौतन से, हाँ सौतन से, हाँ। सौतन से नैना मिला रहे, ए मिला रहे। हाँ। सौतन से नैना मिला रहे, हमाओ जिया औसई जरा रहे। सौतन से नैना मिला रहे, हमाओ जिया काए जला रहे। लेकिन सुनो। आओ। तुम्हारी सोच गलत है। हमारी सोच गलत नहीं है। तो नहीं है तो फिर हकीकत सुनो। आओ। हमें भी कछु ऐसो दिखानो। कैसो? अरे तुमने अंत, तुमने अंत, तुमने अंत नैना मिला रहे, तुमने अंत नैना मिला रहे, सो हम कितऊ चक्कर चला रहे। तुमने अंत नैना मिला रहे, सो हम कितऊ चक्कर चला रहे। क्या बात है? लेकिन सुनो तो। हाँ। ऊ रांड के तुम जानत नहीं हो कि किते के मन से। अच्छा। और का? लेकिन सुनो, ऊ किला ने गलत नहीं कहने। हम सही कह रहे, सुनो। खुद को देखो, अपने आप को झांक के देखो कि तुम्हारे अंदर का है। हम तो इसे कह रहे। काय से कह रहे? रंडी पतुरिया सत मुंसू पाखंड। ए! सुन रहे हैं अनिल भैया, केवल जो प्यारी प्यारी मुइयां पे मरे जा रहे जे। सोच बस तुम्हारी इते कई है। हम कह रहे हैं जनी मानसन में इते कई तो सोच होत है। अंदर नहीं देखेंगे कि देखेंगे। अच्छा। और का? हाँ। अरे रंडी पतुरिया सत मुंसू पाखंड। हाँ। अरे पक्की कुलच्छन मां लच्छन है टंडू। हाँ। तुमने ये का डंडो पकड़ो है का? केऊ पकड़े? अच्छा। जाकी बास है, बाकी बास है, जोई काम है। हाँ। और का? हाँ। अरे रंडी पतुरिया सत मुंसू पाखंड। अरे पक्की कुलच्छन मां लच्छन है डंडू। काए? हाँ। ऐसी नांगन का, हाँ। ऐसी नांगन का, ए? ऐसी नांगन को दूध काए पिला रहे। ऐसी नांगन को दूध तुम पिला रहे, हमाओ जिया काए जला रहे। सौतन से नैना मिला रहे, हमाओ जिया काए जला रहे। सौतन से नैना मिला रहे, हमाओ जिया औसई जरा रहे। सौतन से नेहा मिला रहे, हमाओ जिया काए जला रहे। तुम तो अनपढ़ गंवार अंगूठा छाप भौंस होई। अच्छा। कम से कम इज्जत करबो तो सीखो दूसरे की। अच्छा। काई? आओ। अनपढ़ गंवार काय देत गे गारी, अनपढ़ गंवार काय देत गे गारी, देत गे गारी, तैं देत गे गारी, देत गे गारी, तैं देत गे गारी। कितनो बुरा लग रहो ऊके पीछे देखो इन्हें। हमें इससे बुरा लग रहो। आओ। के जिया जरत मोरो, अरे जिया जरत मोरो बाहे प्राणन से प्यारी, जिया जरत मोरो बाहे प्राणन से प्यारी, प्राणन से प्यारी, बाहे प्राणन से प्यारी। और सुनो, अगर तुमने ज्यादा आती करी तो हम फिर का करो? सो ऊके अबई घरे हम बुला रहे। अगर तुम ऊके घरे बुला रहे तो ऊके वो तुम्हें दोनों जन को निकाल दें घर से। तुम्हारी का, तुम्हारे दद्दा की भी ताकत नहीं है। रजिस्ट्री हमारी है अब। सो ऊके अब घरे हम बुला रहे। सो हमई कितउ चक्कर चला रहे, तुम नैनन तो नैना मिला रहे, हमई कितउ चक्कर चला रहे। लेकिन हाँ। कह रहे ऊके हम घरे बुला रहे। और का? और हम तो जो ही चाह रहे हैं। कहाँ चाह रही हो तुम? कि तनक हम ऊखो देख तो लेवे वो कैसी है। सुनो तो, तुम का देखो? काहे? हाँ। अरे जिस दिन मोए मिल जाए सो दारी को फार दे। ए दारी को फार दे, हाँ दारी को फार दे। दारी को फार दे, हाँ दारी को फार दे। सुनो तो। बोलो। तुम्हारे लाने और ऊके लाने। का कर हम? अरे चढ़ी जितनी जवानी सो सबरी उतार दे। सबरी उतार दे, हाँ, सबरी उतार दे। सबरी उतार दे, हाँ, सबरी उतार दे। सबरी उतार दे, हाँ, सबरी उतार दे। सही कह रहे हैं। सुनो। हमें तो लग रहा तुम दो ही सलाह में हो गई। और का? और? अरे चढ़ी जितनी जवानी, सो सबरी उतार दे। सबरी उतारे, हाँ, सबरी उतारे। चढ़ी जितनी जवानी सो सबरी उतार दे। और सुनो। बोलो। अरे धीरू राजा, ए धीरू राजा, धीरू राजा पंच हम बुला रहे। ऐसे नहीं हुई है अब पंचन में निपटे बात। सुनो तो, तुम्हारे पंच तुम्हारे नाम से कोऊ नहीं आए हैं। अच्छा। तुम्हारो व्यवहार ही देख अच्छो है। हमारो व्यवहार की नहीं कहने, बहुत अच्छो व्यवहार है हमारो। लेकिन हमारो नहीं है अच्छो व्यवहार, तो हमारी दीदी को बहुत अच्छो व्यवहार है। का कह रही हो? हम कह रहे जित्ते बुलाएं जित्ते आ जाए। अच्छा। सो धीरू राजा, ए धीरू राजा। जा कह रहे व्यवहार बनाओ जात है। और का? और हम जा कह रहे, अबे तुमने इतनी उम्र में इतनो व्यवहार बना लाओ। हाँ। जब हमारे कितनी हो जाओ, अरे राम व्यवहार बात तो डरे ने दो रहे। नहीं, नहीं, तो हमें विश्वास हुआ कि कर्रे कर्रे पंच आए हैं फिर तो। यही क्या तो कह रहे हैं। हमें लग रहा हमें ठाकुर दाऊ मनोहर सिंह जी हमें आए हैं आपकी पंचायत निपटावे के लाने। और का? दाऊ साहब भी और। आई ने परे। हाँ। अरे धीरू राजा, ए धीरू राजा, धीरू अगर तुम्हें इते बुरा लग रहा हो तो फिर हमारी खुली भई बात सुनो। आओ। हमें सोनू भी कछु इशारो कर रहे कि भाई साहब चिंता नहीं करने, हम संग हैं। अच्छा। और क्या बात है सोनू भैया, मस्त ढोलक बजा रहे हैं। और का कह रहे हैं? का कह रहे? अरे हमने सौत ढूंढी, तुम ढूंढ लो सौता। जा बात हकीकत है कि तुम्हें ढूंढवे में टाइम लगे, हाँ। और हमें ढूंढवे में कछु टाइम नहीं लगे। नहीं, नहीं, तुम्हारे लाने तो हमारे प्रीतम भैया बैठे, जी का लाए हैं। लेकिन हमें ये काम करने नहीं है। और सुनो तो, ठाड़े होके जब बजात हैं तो टांगे तो जो लगत है जैसे पेप्सी, कोको कोला जैसी बोतलें होवे, इतनी लंबी लंबी हैं। अरे हमने सौत ढूंढी, तुम ढूंढ लो सौता। अरे ढूंढ लो सौता, तुम ढूंढ लो सौता। अरे ढूंढ लो सौता, तुम ढूंढ लो सौता, ढूंढ लो सौता, तुम ढूंढ लो सौता। हमने सौत ढूंढी, तुम ढूंढ लो सौता। और सुनो, हम तो जई चाह रहे हैं। का चाह रहे हैं? अरे मोरो पिंड छोड़ छाड़ चली जा बगौता। पतो है बगौता कहाँ है? आओ, लेकिन हमें तो छतरपुर के बगलई में लगो भाव है बिल्कुल। आओ। काहे के उतई तुम्हारो व्यापार चले है संगीत को। हाँ। अरे मोरो पिंड छोड़ छाड़ चली जा बगौता, चली जा बगौता धना, चली जा बगौता। सो धीरू राजा, धीरू राजा, धीरू राजा गोटे मिला रे। धीरू राजा गोटे मिला रे, सो हम कितों चक्कर।